भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ओम नमो जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की। लाल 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 रे लाल सेवालाल। लाल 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 रे लाल सेवालाल। वा वा। हे। चराचरे वास करेवाळ आदिमाया चैतन्य शक्ती, समाजेरो देवता पारब्रह्म जगद्गुरु सेवादाई भगवान, येनुरे चरणी प्रार्थना करन भजनेन शुरुआत करा। भजन तो वो छ प्यारे भाई, वो तेरा कोटि पाप कट जाए, भजन करे एक घड़ी रे राम। आशे प्रकारेरो भजन छ, परंतु आजेरो निमित्त आपणेन सेन कल्पना छ। मरणे आवडा दुःख छेनी, जन्मे आवडा सुख छेनी। ई माता माऊली जान आज 12 दन वेगे, वो दुखेन पारावार छेनी। कोण दिवस येईल कैसा, नाही या देहाचा भरोसा। आशे प्रकारेती कुणसो दन कसो आहे, येर कोई गॅरंटी छेनी। वो चलेगे, काई नवलेर वात छेनी, आपण सुद्धा जायवाळ छा। ओरे सारू मरावे परी कीर्ती रूपे उरावे, कीर्तीरो ठेवा लान रेणो आणि भलाई मर जाणो। आशे प्रकारे साधू संत धडा दछ, वो शिकवणेती आपण रेहेन चाहे। ओन साधू संत कछ, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा। कुळेर माई कन्या किंवा पुत्र ये सात्विक वृत्तीर जर रो तो असे कार्य घडछ। आणि आप देखा देख से घडछ, परंतु सात्विक रेणु हाई साधू संतेर शिकवण छ। ओन के दिने, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा। गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा। कोणी महाराज? तुकाराम महाराज सुद्धा कछ, ओनूर हमनेन सेवा घडणू, तो हाई भजन रूपी सेवा आपणेन घडी। ये भगवानेर भजन गायेर संधी मळी, तो ये भगवानेर भजनेर माई जो आपणेन केहेर छ, वो भगवंतेन एक प्रार्थना करेछ, प्रभु परमेश्वरा, जो एक आत्मा तारे सामू आय छ, वो आत्मान चिरकाल शांती मळ, तारे पायरीन जागा मळ, आणि वो परिवारेन दुःख सहन करेर शक्ती मळ, येरे सारू तार नामेर धावा कराचा धावा। तो जरूर भगवान वो आत्मान शांती दछ। कहा, जे जे कर्म केले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती। जसो कर्म कर्या वसो फळ मळछ। जर रोजदारी आपण दोपेर लगू जर किदे महाराज, सांजताणे रोजदारी आपणेन मळे। आजच रोजदारी मळेनी। तो ओरे सारू जसो कर्या वसो मळछ, पछ आपणेन करेर छ काई, कररे छ काई, साधू संत केरे छ काई, आपण सांभळरे छ काई, येरो विचार करा। आणि ये जीवन गती माईती परली पार जायरो मार्ग धुंडा मार्ग। पछ हऊ मार्ग जर मळतो ये भगवंतेर नामेर माई मळछ, नामेर माई। करा ना। भगवानेरो गावा रे गोळे। हो, कारण ये जीवनेर माई आयछा भगवानेरो गुण गावा कसे सारू, ज्याने दिले देहदान, त्याचेच करावे चिंतन। वो आपणेन हाई जो जीवन दिनो, येरे बदले माई 1 रुपया सुद्धा लिदो कोनी। करा ना। भगवानेरो गावा। याच देही याच डोळा, पाहू मुक्तीचा सोहळा. करन तोन मनख्यापणा मेलो। परंतु ए मानवा, ए माया जाळेर माया ताळीन भुलगो। केव्हा, केव्हा, केव्हा करन केहेन लागो। हानुती जमेनी, करन ए चालू विषय पर हमारे बंशी राठोड, रेवाळो किर्तापुर तांडा, येने सामती 21 रुपया मळच, धन्यवाद, धन्यवाद। ओंदुरे साथोसाथ हमारे मामा किसन शत्रू चव्हाण येनु सामती सुद्धा भजनी मंडळीने 51 रुपया मळच, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, ओंदुन भगवान सेवाभायार आशीर्वाद। करन भजन को सेवारो। जलमेरे आंध किदो सोई, भरो अमृत छाती रे माई। पवित्र परमात्मा जलमेरे आंध मातार उदरेर माई दुधेर निर्मिती किदो। कसे सारू? आपणो उदर पोषण वेणो, येरे सारू। अतरा कोई आपणे सोईर माई भगवान छ, पछ भगवानेरो नाम आपण कहा न लेणो, जरूर लेणो लागे छ। करन भजन को। जेरो खाणो रो गुण गाणो। जेरो खाणो, वरोज गुण गाणो, मती बेईमान कराई न वेणो, अन कहा न वेणो, हाई जिंदगी थोडा दनेर छ प्यारे सज्जनो। कोण दिवस येईल कैसा, नाही या देहाचा भरोसा। कुणसो दन कसो आव जाय, केन करा जाणू लागे, ये कोई गॅरंटी छेनी। सारी वातेर गॅरंटी मळ जाय, परंतु ये जीवनेर गॅरंटी मळेनी। करन भजन को। काई आपण केदिने जेरो खाणो ओरो गुण गाणो, तो आपणेन ये आज तेरावीर निमित्तेती गायेर छ, करन एक भजन बोलू छू। जन आये देवेरो बलाणो, तन सारी छोड जाणो रे। जन आये देवेरो बलाणो, तन सारी छोड जाणो रे। हो, जन आहे देवेरो बलाणो, ओ दन सारी छोड जाणो। जन आहे देवेरो बलाणो, तन सारी छोड भजन को। बेटा बेटी वरी नाता पोता, सगा सेवा सारी गणा होता। एक राजा सेन छोड़ जाणो। हो, बेटा, बेटी, नात, पोत, गणगोत, सगासेण, एक एक क्षणेर माई सेन छोडणो लागच, छोडणो। कारण ये चालू विषय पर हमारे भाऊ दिलीप पवार एरे सामती 21 रुपया, ओरे साथोसाथ राजू चव्हाण याडीरो मोठो बेटा एरे सामती 51 रुपया आणि पुनश्च बंशी राठोड किर्तापूर एरे सामती ढोलकी वादकेन एक 11 रुपया मळच आणि भजनी मंडळीन 21 रुपया मळच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात ओनोरे साथोसाथ। कारण ये चालू विषय पर हमारे सौभाग्यवती अनिता रामराव पवार ये ताई सामती सुद्धा भजनी मंडळीन 51 रुपया मळच। धन्यवाद, धन्यवाद। कारण भजन को। घरदार सारी परिवार, खेतीबाड़ी तारो से व्यवहार, कुळ करिये सारी लेणो देणो, सारी छोड़ हो, प्यारे सज्जनो, आपण देख रे छा, सांभळ रे छा, सांभळते आरे छा। आज बेटान छोड दिने, सवार बेटीन छोड दिने, बादेर माई गणगोतेन छोडे, ओर बादेर माई घरदार छोडे, हानू छेनी। एक आज बेटा, बेटी, नात्या, पोत, गणगोत, सारी व्यवहार छोडन जाणो छ, छोडन। कारण ये चालू विषय पर हमारे भुजंग चव्हाण, ये मामीरो नानक्या बेटा एरे सामती भजनी मंडळीन 101 रुपया मळच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात होऊन भगवान सेवा भायार आशीर्वाद। कारण भजन को काई जेवणेरी वेळा तयारी। जेवणेरी वेळा तयारी। अरे भाई वा। काळेरी आवाज आये फेरी। प्यारे सज्जनो, जेवणेर ताट वाढ मेले छ आणि हातेर कोळ हातेर माई ले जाव छ आणि काळेर जर फेरी आवगी, हातेरो कोळ हातेमा, ताटेर जेवण ताटेर माई ले जाव आणि सारी छोडन जाणो छ। कारण भजन को। छोड जाणो जागे पर काळो। जन आये देवेरो बलावो। आओ, कारण ये चालू विषय पर हमारे अतिशय प्रेमी गुरुवर्य लक्ष्मण पवार ये भिया सामती 21 रुपया भजनी मंडळीन मळच। धन्यवाद, धन्यवाद। ओनोरे साथोसाथ हमारो अतिशय प्रेमी गणपत चव्हाण दुकानदार एरे सामती सुद्धा 21 रुपया मळच। ओरे साथोसाथ रामा महाराज ये हमारे ससरे सामती सुद्धा 21 रुपया मळच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ओरे साथोसाथ उत्तम मामा राठोड ये मामा सामती सुद्धा 21 रुपया मळच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करन भजन को। बेटीरो घर ढावले। प्यारे सज्जनो, हाई दुःख सेन छ, परिवारेन छ, गणगोतेन छ, बेटान छ, बोडीन छ, परंतु बेटी अतरा दुःख केनी छेनी। करन भजन को। बेटीरो घर ढावलेमा। एक बार बोल याडी माना। केरो इलाज मूर्ती। मन बोल करताने बेटी ढावलेर माई रोवछ, ढावलेर माई। आणि बोले सारू जावछ काई, बोलेवाळ छेनी, परंतु बेटीर आशा, बेटीर माया, ऊ याडीर मायापेक्षा मोठ वे जावछ। ढावलेर माई रोवछ, ढावलेर माई। बेटी तारी ढावलेमा रोवाये, या बोलीच मन करा। बेटी तारी ढावलेमा रोवाये, या बोलीच मन करा। बेटी तारी ढावलेम रोवये या, बोलीस मन करा। हे याडी, तार बेटी ढावलेर माई रोवछ याडी, मन करा बोलीस करा। बोलीस। बेटी तारी ढावलेमा रोवये। वा भाई वा, भाई वा, भाई वा। कारण ये चालू विषय पर कमलबाई राजाराम राठोड याडीर मोठ बेटी, ये बेटी सामती सुद्धा भजनी मंडळीन 51 रुपया मळछ। कारण अबोर साथोसाथ गुलाब राठोड, रेवाळो आंबोडा, ये मामा सामती सुद्धा 51 रुपया मळछ। वनुरे साथोसाथ रेणुका राजू चव्हाण, मोठ बोडी, ये बाई सामती सुद्धा 51 रुपया मळछ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करन भजन को। बोले चालेरो काई छेनी, रेगी लार आस। बोले चालेरो तो काई छेनी, फक्त काई आशा रेगी आणि केहेन कथा रेगी कथा। काळन वेळ दोई भळन घाल दिने फेरो। 28 तारीख 11 महिना दन गुरुवारेरो ये। ये भाई बोले वा। हो, काळाची उडी पडेल बा जीवा, सोडवे ना तेव्हा मायबाप। काळेर जर उडी पडी, याडी बाप छडायनी, सगा सेळ गणगोत कोई छडायनी। तुका म्हणे तुला सोडवे न कोणा, एका चक्रपाणी वाचूनिया। वो प्रभु परमात्मा शिवाय छडायवाळो कोई छेनी। कारण वेळोवेळी आपण ओर नामेर धावा करते रेणो। कारण शेवटेर कडी केस। अवसर वेळा घटी कोणी कुठ गे येताना। कवी विलास परमेती गारो भजन। भाई, भाई। हो, अवशेर दन से खुटगे, जसे प्रकारेती आपण एसटीम बेसगे, नलढोयती जर बेठेन पाडळीरो तिकीट जर काढे बिया, तो कंडक्टर ओतच वतार दच किंवा आपणे आपणे उतारणो लागच। आंग जायेर अधिकार रेनी। जो काळेर जर फेरी आवगी आणि काळेर फेरी माईती केनी वस्तु आयनी, जत आयुष्य संपगो, वत थांबणू लागच करन। बेटी तारे धावले। हो, करन ये चालू विषय पर सुमनबाई लहू राठोड, येनु सामती रेवाळ सावंगी, ये मामीर नानकी बेटी, येरे सामती 21 रुपया। कुसुम भुजंग चव्हाण, ये मामीर गोडी सामती 21 रुपया। उत्तम चव्हाण रेवाळ तीर्थापूर, ये हमारे वकील साहेब सामती 51 रुपया। आणि पुनश्री बंशी राठोड, ये हमारे समधी सामती 21 रुपया मिळाचा। धन्यवाद, धन्यवाद। अतरा केतो ह्यो गामे गामेती भजनी मंडळ आमेले छ। म मारे पुरता पूर्णविराम देवाळो छू। भगवान सेवा भाया विनंती करू छू। आजो या थोडे भाया भजन। घडी हुई सेवा तमारे चरणी अर्पण करू छू। आणि ये बोबडी बोलीती कोई अपशब्द आवगे विये, येर म माफी मागू छू। मारे पुरता पूर्ण विराम दू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।